हाँ संगवारी हो, आज भेलई ले मोर घर सगा आहे। अउ बहुत दिन के मन ह एक हफ्ता के मोला बताए रहिस हे, ते आज पहुँचिस हे संगवारी हो। धोखा दे दे आज आँखी म दिखिस मोर, अउ आज आप मोर घर आके खड़ा होइस। अब्बड़ एकर इंतजार में रहेंव संगवारी हो। भेलई में कते मोहल्ला में रथो दई हो तुमन? कोहका भेलई में। ओ दे, कोहका भेलई में कथे। अउ हम ह गेन वहाँ लोहा कारखाना डहन गेन दई। नहीं, हमन कोहका भेलई में। कोहका भेलई में रथन कथे। त आहे संगवारी हो, आज एमन बहुत दिन के जाबो जाबो कहत रहिस, आज मोर सन आके मिलिन हे। अउ एदे मिल के अब एमन रात रहि जाव कथों, त नी रहन, नी रहन, जाबो कथे, छट्ठी लुगरा धर के आहे, तिहाँ जाए लगही। त उहाँ जावत हे संगवारी हो, मोर घर चाय नाश्ता करिन हे, अउ निकलबो कथे, त ले निकलो भाई, अब उहू डहन ला देखे लगही। मोर घर तो चाय नाश्ता करके नींद भर भर सोहू, अउ उहाँ जाहू छट्ठी घर में त मजा से नाचहू। हाँ, त नाचे बर अभी जाए लगही। हमू मन ला तोर साथ मिले बर शौक लागत रहिस, तेकर सेती हमू मन आ हवन, सब जन हमर नोनी बाबू मन ला सिर्फ यूट्यूब में देखत रहेन हमन ह। फेस टू फेस देखे नहीं हन, त कम से कम हमर लोग लइका ल देख लेबो, तुहरो से मुलाकात कर लेबो कहिके आ हन। बढ़िया करे दाई, आगे ते वो बने अपन, बने घलो लगिस गदगद गदगद, मड़ई मेला असन। अब जाबो जाबो कहत हे संगवारी हो, अब तहूँ मन आहू हमर घर। हाँ, ले ना आहूँ अब। मोर घर तो ये दे अब खाली होत हे, ये मन आही ना, तब आहूँ मैं हे अब। मातर बर आहू, मातर।